RK Music presents. बुढ़ापे में राम का नाम आदमी लेता है, लेकिन वो मजबूरी होती है। बूढ़ा आदमी दो ही काम कर सके है, के तो कुणबे ने गाळी काढ ले, और नहीं तो फिर खाट में पड़े पड़े राम राम कर ले। नहीं, विद्वान जनों ने, हमारे विद्वान ब्राह्मणों ने बताया है कि जवानी में ही भक्ति होती है, जवानी में ही रण होता है और जवानी में ही दान होता है। जी। अपने पास में ही बौंद में एक रोहतान सिंह जी कविराज हैं, प्रजापत। जी। बौंद में रोहतान सिंह कविराज, उनका मैं 1 मिनट का आपको वो बताता हूँ कि जवानी में के के हो और बुढ़ापे में के हो। और उनकी माता जी हैं, वही उनकी गुरु हैं। वो तो सबकी माँ हो, गुरु तो सबकी माँ हो, लेकिन आध्यात्मिक गुरु भी माँ ही है। सुना भाई, उस जमाने में जी। ये बाबा जो जेल में गया राम रहीम जी। यो बाबा नया नया उठ्या था, जब बड़े बड़े गामां में जा करके और जब नाम दान दिया करता, चेले बनाया करता। एक समय की बात, उनका ही कोई प्रतिनिधित्व करने वाला बाबा यहाँ बौंद में आ गया नाम देने खातर। जित यो नाम की चर्चा हो सै, उड़े बीरबानी मिले हैं, 80 आदमी मिले हैं, कोई 15-20 मुश्किल तै। औरतें बैठी, आदमी बैठे, बाबा आया, बाबा आते ही उन्होंने अपना प्रवचन चालू किया, भाई आप नाम लेने के लिए आए हैं, सबसे पहले नाम लेने से पहले, गुरु धारण करने से पहले शिष्य को तीन चीज गुरु के अर्पण कर देनी चाहिए, और वो है तन, मन, धन। अब उस सभा में रोहतान सिंह कविराज की माँ भी बैठी थी। इतनी पब्लिक बैठी थी, उनमें तै एक वो बूढ़ी बीरबानी खड़ी होकर उल्टा पीठ फेर के चाल पड़ी। वो बाबा बोला, "डट माई।" डट गी। बोला, "तू क्यों चाल पड़ी?" बोला, "तन्ने तीन चीज मांगी है, तीनों म्ह तै मेरे पे एक भी कोनी।" बोला, "के बात?" बोला, "तन्ने तीन चीज मांगी, तन, मन, धन, इन तीनों म्ह तै मेरे पे एक भी कोन्या।" बोला, "के बात माता जी?" बोला, "एक जमाने की बात है, या गाम के ठाकर थे, गाम के कुम्हार थे, सारे के सारे मन्ने ब्याहण खातर चले गए।" जी। बरात लेके। पंडित जी ने बेदी रचा के फेरे चालू करवाए, अग्नि के फेरे दे करके। जी। दोनों गांव के सरदारी, जी। मेरे गांव की भी, बौंद की बरात भी, और बड़े बड़े प्रबुद्ध लोग वहां बैठे। पंडित जी ने फेरे दे करके यो तन तो दे दिया इस कुम्हार ताईं। जी। तन्ने तन मन धन मांग्या था, तन तो दे दिया इस कुम्हार ताईं, मेरे पे कोन्या, मेरा कोन्या। नंबर 2, तन्ने मांग्या धन, मन, तन के बाद में मन। मन में बूढ़ी होगी अब, बुढ़ापे में मन तो बहुत चंचल हो सै, बालक तै भी ज्यादा चंचल हो सै, लेकिन अब यो बस का ना रहा, यो मन और सब कुछ बेटे बहुआं के पोतां के बस में रह गया, मेरा कुछ भी ना, टूक दे दे तो खा लूं, नहीं के मन भी मेरे पे कोनी। नंबर 3, धन। भला उस ताऊ जी का, देवीलाल का 100 रुपया पेंशन बंधी है। जी। यो मिले है, बैंक तै बाहर निकल के घर के दरवाजे तक कोनी पहुंचू जब तक पोता, पोती, पड़पोती वो सारे खोस ले, मेरे पे वो भी कोनी। वो भी कोनी। पिलसण भी खत्म। अब बता मैं तेरे पे के करूं, मेरे पे ना तन, ना मेरे पे मन, ना मेरे तेरे धन। जी। ये तन, मन, धन, ये तीनों चीज जवान के पास ही होते हैं, ना बच्चे के पास होते हैं और ना बूढ़े के पास। क्योंकि पराधीन सुपना सुख नाही, कर विचार देखो मन माही। बच्चा होता है वो भी पराधीन होता है, बूढ़ा होता है वो भी पराधीन होता है। अपने दम पे तो जवान ही होता है। जय हो। इसलिए इंसान उस परमात्मा को याद कर ले। आहा। संत समझा रहे हैं, सुरता, मौका निकल जाएगा, ये जवानी चली जाएगी, फिर हाथ मलती रह जाएगी।